जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। बाबू कितना खुश हो जाता है नी। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। कैसे जीविका? गुड मॉर्निंग जीविका। Good morning. Radhe Radhe. Radhe Radhe. हाँ, राधे राधे करो। वैभव भाग गया आज, कैमरा शर्मा गया, वैभव पूरा का पूरा शर्मा गया आज। बस शर्मा गई। लाडो। भैया, आपसे इधर आ जीविका, उसको ला, दुकान से ला। लाओ उसको। सुबह सुबह मीठा मीठा खवाई नहीं जावे मोला पर। तो संगवारी हो, अभी होथे तो अभी 8 बज के 55 मिनट होत हे सुबह के, और मैं जात हूँ अपन घर के साफ सफाई बर, हंसिया ल धर के। कैसे खेत जात हो जी? हैं? खेत काला बोलथे, शकल देखे हस कभी? कैसे खेत के शकल नहीं देखी? ये देख, देख ले इसको, झूठ नहीं बोला था, ये देख। हमर नसीब में कहाँ खेत खार हे? वाह। सब नसीब में नहीं है, पर घूमे ते हन ना खेत ला। चल जीविका, मैं जात हूँ जी, डहान। चल जीविका, जाओ। जाएगी कि रहेगी यहीं पे? जाऊंगी। खेत जाएंगे, खेत। खेत तो एक नंबर ही है। एक नंबर है नी। तो संगवारी हो, कोनो खेत वेत नहीं, एमे सब कचड़ा काड़ी मन जगे हे, पेड़ मन ह, उही मन ला सब उखाड़ना है आज। अगर फूल पौधा रहतिस, भाजी वाजी रहतिस ना, तेला नहीं उखाड़ते, पर ये कचड़ा वगैरह हरे, तो एमन ला साफ सफाई करना भी जरूरी है। और ये देखो, ये तरफ मस्त क्लीन दिखत हे। और एक ठन भाजी के पेड़ भी है। ये देखो संगवारी हो, एला कथे चौलई भाजी बोलथे। मम्मी आइसे त बताइसे कि ये चौलई भाजी हरे करके। अउ ये जगह ओरी से वो सरसों के पेड़ दिसे। हमर घर में कितना सारा तुलसी के पेड़ मन हे, पूरा जगह जगह, ओ जगह तुलसी के चौरा ह रखाए, पर पता नहीं कैसे ओकर बीजा मन छिता छिता के पूरा जगह में तुलसी माता ह पूरा जगह जगह मन में। वो देखो, पूरा तुलसी के ही पेड़ हे। कैसे जीविका? वाह, वो चलने के लिए आए इधर। गिरने से नहीं। चल भैया, हम करथन का, हमर पुजारी जी आवत हे पूजा करे बर, हैं? चलो, अब वो काम करेंगे। दुकान है, दुकान। का काम कर रहे? हाँ, तो वीआर एजुकेशन क्या है? का? अरे, अरे, मला उखाड़ दे, नहीं रे, मला। अरे मत। भैया, दो दो। कैसा है मोटी? हाँ। वहाँ वीडियो अच्छा ही करके था। वीडियो अच्छा ही करके लड़ना चालू करत हे। हाँ, भैया, अरे लो देखो, संगवारी हो मोला पा बोलत हे। नहीं पाऊंगी। भाग, भाग अपने पापा के पास। नहीं पाऊंगी। आए बेटा, आज मैं पाऊंगा, इधर आ। तो संगवारी हो, ये ह थोड़ा सा गुस्सा आ गए हे, काबर कि एला कंकी खने, वो का बोलथे, कनकी खलेन, वो खेत मन में आथे नहीं, हंसिया पकड़ के ऐसे खनथे, तसने खनन नहीं देव हमर घर में, वहाँ बहुत सारा पेड़ पौधा जग गे तेन ला। अरे भाई, तो लड़का खेली कि मैं साफ करत रही हूँ, तो ते कचरा तो पानी में रखी। और जीविका आ गए हे दही लेके। हाँ? तो 2 रुपया बचा करके बोल रही थी क्या? नहीं। बचेगा करके? 20 का। 20 के ही तो मिलता है वाला। आई। चला, नाश्ता ला। ले, चल जा, घोर के ला दे। वाह, तो लाइट ला काबर बंद कर देती? हाँ, कहाँ ले बस? नहीं? फेंकेंगे, फेंकेंगे। फेंकेंगे, फेंकेंगे, फेंकेंगे। तो ताला बंद करके अभी कहाँ जावा था? वहाँ गाड़ी की चाबी दे। थोड़ा चुप के ना, वीडियो ले बस, रियल बता। नहीं पता, नहीं। पर्दा आ गया इसमें। ना, का पता? वॉइस की पर्दा बीच में गए तो फेंकेंगे। ले, तब कहेंगे, ले, नाम करना, ले, नाम करना, फेंकेंगे, फेंकेंगे, फेंकेंगे। तो ले, स्पेशल सामान लाओ, तेला लिखा है ज्यादा। तो ले, पैसे देना। चीज। फेंकेंगे, फेंकेंगे, फेंकेंगे। का चीज स्पेशल है जी? अब मैं गाड़ी चाबी धर के जात हूँ, सोचत रहे तो मैं, हाँ, अभी रात की कहाँ जाही, कहाँ आती। चल ना, मोर गाड़ी सिखाबे का? हाँ। कौन सी थी गाड़ी? ये का है रे जी? रसा बरोबर दिखथे। सब्जी है रे, सब्जी। हो, मैं सब्जी बना रहे हूँ, वैसे भी तो सब्जी लास नहीं है। बता, आप का हरे? इशारा करहूँ ते समझ जाबे। चल बता। चाट। छी, तोर इशारा करा। एकदम करच इशारा करथस ते ह। लाइट ला तको बंद नहीं करे जी। भगवान इसने इशारा करने वाला पति कोनो मत दे। छी, मोर साड़ी में रेमट मत पोंछ ते ह। छी। अरे रेमट नहीं पोंछत हँव मोटी। त का पोंछत हस? नाके जरा पोंछस मोर साड़ी में। नहीं पोंछा। नहीं पोंछस, चल निकाल। खुशबू बढ़िया आथे। नौ खाबे रे? तो तहीं केहेस का? खा सकथस ना? भाई के जी, मैं नहीं खाऊं। नहीं खा ले। सही में नहीं खाऊं। खा ले मोटी। मजाक नहीं करत हूँ। खा ले मोटी। ये तो हरे। ये मोर हरे। ऐसे काबर? नहीं, मैं एला खाऊं त। नहीं ले भाई, ये खाऊं। आप ज्यादा तमाशा मत कर। नहीं देते तो, अभी देखा है? इमली पानी? हाँ। पर आज ना मैं सही खट्टा खाने मन करत हे। मजाक नहीं करत। मजाक नहीं करत कि सही मन तो करत रही। अरे एक बात खिलाफ भी है। ऐसे देखते ना कि एकदम शर्म ना हो आ रही। इतना खतरनाक बोला भी है। बाबा नहीं हो सके। मन ओकरे कारण खट्टा खाए वाले औरत मन के मन दूसरा टाइप के रहिथे ना। तो प्रेग्नेंट वाला? हैं? हाँ। तो ले ना, अभी दिन का खाए से। बाबू सन के। कितना पर ब्लॉगिंग करे मजा नहीं आया। मत करना तो, फोन बोले। नहीं जी, मतलब पूरा तो बजत रहिथे ना, तो एकदम आवाज है नहीं, तो घन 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 ओकर कान बोले। मोरल ढाल नहीं। हाथ फरके फरके। नहीं। तने में फेंके जाऊँ मैं। ते डाला पता भाई। नहीं ते डाला। एक तोर चम्मच। मैं कसम से खाऊं नहीं खाऊं, मैं सोच में पड़े हूँ। मत खा रे, मत खा। ते भात खाबे लेकिन। ले थोड़ा बहुत खा ले। हमारे साथ एक आवाज बोल रहे हैं। नहीं, नहीं, अगर मैं खा ले, अगर हो गए ना, तो मैं मोला कभी थी ना कि हे, मैं तोला मैं कैसे कहूँ कि मत खा के, जब दोनों झन संग में खावत रहे था, ऐसे कभी मुँह कहूँ हाँ। रियल बात। हाँ, रियल बात भाई, मैं भात खा लूँ यार, भाई ये नहीं खाऊँ। हम प्याज भाजी बने तब गरम करके तब खाबो। खट्टा ज्यादा लगा ना? नहीं, मीठा लगा। मजाक मत कर। अगर मीठा भी है तो इमली बनते हैं। इमली है जितना इफेक्ट नहीं करे, जितना है ना दूध दही कर, दही है कर, दही मन। देख, खा ले तो मन है। मन के बात नहीं है जी, इफेक्ट समझ पड़े, लेकिन चीज से डर। बस। मेरी माँ चाहती क्या हो आप? आप बताओ फिर। तो जिसे मर्जी उसे कर। नहीं, नहीं, भात खाओ ना। आ गेस ना अपन असली में, खट्टा खा के मन लगत हे, अब खा बेटा भाजी भात। खट्टा खा के मन अभी भी करे। लेकिन नहीं खा सकस ना बाबू करा। तो संगवारी हो, लाए तो बहुत टाइम के रहे हो, लेकिन दुकान में कस्टमर होए के कारण एला खा नहीं पा रहे हैं। एक अंग पूरा ठंडा हो चुके हैं। दुकान बढ़ाए आप खा सकते 10 बजे। तो सीधा दुकान बढ़ाए के बाद में अभी समय मिला था, तो अभी खाबर पड़ा तेला खाना खाए के समय में। चाट खा तो पड़े। चाट खावा। अब खाना कौन खाई? खाना ला ते खत्म करबे। देखा तो दादा।